मोर ऊपर झपाय लेथे। रहा रे ते दिखबे तो कोई करा। हाँ, मोर आँखी फूट गे, तोरे आँखी देखत हँव मैं। वाह रे, वाह रे। ले देखे, काकर आँखी फूट गे, कहाथे के आँखी फूट गे। कस रे? या, ते पवन भैया अस का जी? ते कपिल अस का रे? जय राम। वाहे गुरु, वाहे गुरु। हाँ, ये वाहे गुरु वाले। मैं राम राम वाले हँव, राम राम वाले। कहाँ हे? कोन हे? राम राम हे। तो वाहे गुरु कहाँ हे? कहाँ हे? मस्जिद में। हाँ, वो अयोध्या में हे। कइसे करबे भैया पवन? हाँ। ये पहली मुलाकात हे। पहली मुलाकात हे मोर भाई। ते ह मोला नइ जानत रहे। नइ जानत रहे हँव। न मैं ह तोला नइ जानत रहे। नइ पहचानत रहे गा। गलती हो गे भैया। हो गा। मैं ह तोर से, हाँ, रेंगत रेंगत थक गेंव। थक गे भैया। कहाँ लेगत हस तेला बता। मैं हा तोला कहाँ लेगत हँव बतात हँव। ये चार समाज के बीच में तोला लेगत हँव मोर भाई। ये चार समाज के बीच में लेगत हस। तोला लेगत हँव भैया। लेकिन ना, हाँ, मोर करा एके ठन डिस्पोजल हे। एके ठन डिस्पोजल हे? हाँ। त कइसे मैं तोर पीने खाने वाला लगथँव? वाह रे डिस्पोजल वाले। त तिही चार समाज में लेगत हँव के ना। त वो ओकरे जुगाड़ में भी हे। कइसे त हम पीने खाने वाला आदमी हन। ते हा, हाँ, हम पीने खाने वाला नोहन भैया। कइसे? हमला चार के बीच में जाना हे अउ चार सन में समाना हे मोर भाई। अरे डुबकी लगाना हे। डुबकी लगाना हे। ए कपिल भाई, ओए। दोनों भाई ये जगह में हमन आगे हन गा। आगे ना। हे ना? सब झन हमर मन के आशा ल करत बइठे हे मोर भाई। ये मन ह भैया। ये मन ह कुछ ना कुछ गोठियाए लगही भैया। कइसे? ए कपिल भैया। भैया पवन। ओए। तैं आघू आघू चल। मैं आघू आघू चलथँव भैया। भाई पीला तोर पीछू में लगे हे। हाँ भैया। ले सुनाओ। हाँ भैया। प्रेम से बोलो बमलेश्वरी मैया की, बोलो जगदम्बे मैया की, बोलो रानी माई दाई की। तो जय जननी ज्वालामुखी अउ सकल हरन भुइँ भारी। लज्जा मेरी राखियो भगवन, अउ ये भारी सभा तो भरे सभा दरबारी सारिधा। अब पहले तुझे मनाऊं मैं, तो भरे सभा दरबारी सारिधा। अब पहले तुझे मनाऊं मैं। अरे आके कंठ में विराज ले माँ, गिरा के छाती। तो चलो रे संगी, चलो रे साथी, अउ अपन अपन भाग ला जगा। भोलेनाथ के दर्शन पाके ये गंगा में डुबकी भैया कपिल, सुनत हस मोर भाई? अरे मोर डहर ले जइसे कइसन बनिस गा? ये दीदी मन ला, ये भैया मन ला, ये जम्मो संगवारी मन ला सुनात हे मोर भाई। अरे नंबर तोर लगे गा। ये दीदी मन ला, ये भैया मन ला, ये संगवारी मन ला सुना डरते भैया। ए कपिल, ए कपिल, ले देखे गा। अभी तो ये टूरा मोर संग चुटुर चुटुर गोठियावत रहिस। अउ मैं मोर संग में संग देवत हे कहिके मैं सबके बीच में अपन तरफ से जइसन टूटी फूटी भाषा में बनिस तेला सुनावत। अउ ये बेईमान ला देख ले। ये भरे समाज में लाके आज मोला शर्मिंदा करा। मैं एला सुनत हे संग देथे कहत हे। ये सुनील लगा के वहां दुनिया ले बहिर उसनिंदा हे तइसे उखरू खड़ा होके अइसे सुतत हे। अब एला जगाओ ते जगाओ कइसे? लेकिन जगाना जरूरी हे। एके झन रेंगहूं त रस्ता ला भटक जाहूं। एला मोला जगाए लगही। ए कपिल, अरे ए कपिल, ले देखत हो दाई हो, एकर उसनिंदा ला। कोन दिन के बेईमान उसनिंदा हे, मार एकर आंखी पोचई पर गे। ए कपिल, ए लात के देवता बात में नहीं माने, लाते मनाए लगही। ए कपिल, अरे ए कपिल! ले बताओ दाई हो, आज ये साल के 63वां कार्यक्रम हरे। मोर पांट कोई गांव धोखा नहीं दिस। अउ ये गांव म कइसे रटाक ले मोर पांट के किलिप टूट गे का? सब तोरे करस्तानी हरे। मोर करत। ये डहन आ, ये डहन आ बाबू, ये डहन आते हैं। ये डहन आते हैं। ये डहन आ। का हो गे? ये पारा तब जमही। ए कपिल, मैं तोला पाछू पाछू संग देवत हे कहत हंव। ते मार खड़ा होके सुतत हस। ए कपिल, मोर डहन ले जइसन बनिस भैया, ए दीदी मन ला, ए भैया मन ला सुना डरे मोर भाई। तोर डहन ले जइसे बनिस ते सुना डरे। सुना डरे भैया। त मैं कइसे करों? ये मन सब तोर मुंह ला जोहत हे कपिल। ये कही हो। हाँ। ये मन ह मोर मुंह ला जोहत हे मोर भाई। अब तुमन बताओ, अरे एक ठन मोर मुंह कोन कोन ला दूहूं? हाँ, मैं जान डरे हों, मैं जान डरे तुमन मोर मुंह ल काबर जोहत हो। तुमन कहत हो, ये फलाना के मुंह ल कहीं निकलतिस रे, तेला टप ले धर के भोंगरा हाड़ी मुसन के खातेन कहत हो। अरे हो। एकर मार जाना वाला मुंह बड़ा सूखा हे, तेम खाही। अरे ते कहाँ जात हस रे? मैं सीसी पीने जात। वाह! त ते सीसी पीने ला हस यार बेईमान। त यहाँ ते का रटारट मारे वाला मोला। ते वइसने गलती करबे त मार खाबे, सब खाबे। नहीं आना हे जा। अरे ते नहीं आबे त बनही कइसे आने यार? आने यार, ते यहू कोई बुलाए के तरीका हे जी? का जी? त मैं तो कइसे बुलाओं? कइसे बुलाओ कहत? भाई साहब, जरा इधर आइए। अइसे बुलाओं? बुलाए लगी। अच्छा, और भाई, ए भाई साहब, जरा इधर आइए। अभी ऐसे बुलाना पड़ता है इसको। हाँ जी, ए कपिल भैया, ओए। सुनत हस मोर भाई, ये मन सो तोर मुंह ला काबर जोहत हे जानथस? काबर जी? ये मन सुग्घर अकन भगवान के भजन ला सुनातिस कहिके जोहत हे गा। भगवान के भजन? भगवान के भजन ला मोर भाई। त अइसने पहिली नहीं बताते, धर सुना, सुना। त अतिक जान ले मैं का कहत हंव दाई हो, भका भक मुहिर कुचरत हे। सुनत हस भैया पवन? हाँ। मैं सुनाय बर तो सुनाहूं। सुनाबे भैया। फेर मोर एक ठन विधि विधान हे रे भाई। विधि विधान हे? जेन मोर विधि विधान से चलही, हाँ। वही ह मोर मुंह से सुनही। अइसे ना? ले ठीक हे भैया, सुग्घर अकन तोर विधि विधान ला बता डर, तोर विधि विधान ला माने बर तैयार हंव भैया। हाँ भाई। त एक काम कर, हाँ। सावधान खड़े हो जा। सावधान, ए रे सावधान। सावधान खड़े हो गे भैया। हाँ भैया। ये हाथ ला जोड़ ले। ये हाथ ला जोड़ ले मोर भाई। जोड़ा गे? हाँ। भैया, हाँ। ये आँखी ल मूंद ले। आँखी ल घलोक मूंदे लगही। अरे मूंदे लगही काबर? हाँ। जब तक ते आँखी नइ मूंदे भैया, हाँ। मैं जोन बात बोलहूँ तोर समझ में नइ आही। नहीं आही, सही बात हे भैया। ए कपिल भैया, ओए। ये आँखी घलोक मूंद डरे मोर भाई। हाथ जोड़ा गे भैया। जोड़ डरेंव भैया। आँखी मुंदा गे। मुंदा गे गा। एको कन नइ दिखत हे। नइ दिखत हे भैया। एको कन नइ दिखत हे। एको बूंद नइ दिखत हे भैया। वो सरस्वती माँ, ये बेचारा पवन तोर का बिगाड़े रहिस हे दाई, जेमा एकर आँखी ला मुंदवा देस अउ हाथ ला जोड़वा देस माँ। भैया पवन। काय भैया? अब तो ते खान कमान नइ सकस। तेकर ले एक काम कर। का काम करों भैया? ये कटोरा ला धर ले। मांज ले का? हाँ। ए मोला अंधरा बनात हे, अंधरा। वाह रे, वाह रे। हाथ ला जोड़ के, जोड़ डरेंव, आँखी ल मूंदे केहेस, मूंद डरेंव। त मोला ते भीख मंगवा बर। ये बात समझ नइ आय भैया। नहीं समझों भैया। एकरे पाय तोरे असन ला कथे भोकवा। हाँ। अजी राम नाम की लूट है। लूट है। लूट सको तो लूट। लूट। नहीं लूटन सकत ते खटिया म जाके सूत। हाँ। ये खटिया म जाके सूतहूँ आँखी ल मूंद के। अरे, अच्छा ले सुनाना हे का? सुग्घर अकन भगवान के भजन ला सुनाते भैया। सुग्घर अकन। माता रानी के गोहार ला लगा ले। अइसे हे? अउ स्वर ला धर ले, अउ माता रानी के भजन ला सुना डर भैया। माता रानी के भजन ला सुनाना हे का? हाँ भैया। ले सुन ता। हाँ। एला कहीं सुनही कथो, आ करथे। ये डहान आ रे बेईमान। यहू नइ जमिस। हाँ, ये बिल्कुल नइ जमत हे। यहू नइ जमिस। ये नइ जमत हे भैया। त दूसरा सुना। दूसरा सुना डर। ले सुन ता। हाँ। अजी देखे ते बिने नहीं, अजी देखे ते बिने नहीं, और बिने ते खाए नहीं, खाए ते रखे नहीं मोर भैया, और रखे ते बचाए। अरे, मैं तोला का कहे कथों, ते का कथस? तोला एक पूछथों मैं, हाँ, ते कथस, देखे ते बिने नहीं कथस। हाँ, बिन देखेच के काम करही। देखेच के काम करही भैया, सही कहे भैया, देखे ते बिने नहीं। अउ बिने ते खाए नहीं। ये हाथ बिन लिही पवन भैया। हाँ। त ये खा डरही? नी खा सके, मुहूँ खाथे। यह चंडाल मुहूँ खाथे। मुहूँ खाथे चंडाल हा। हाँ, बस तो खाथे यहू हा। हाँ। का रंग रंग के खाथे। रंग रंग के, कई किसम के खाथे। का मिर्चा भजिया। का मिर्चा भजिया। का सोहारी रोटी। सोहारी रोटी। त ये हा बचान सकथे का? गड़गड़ ले यहाँ डहन उतर जाथे। यहाँ डहन उतर। अउ यहू धन तो एक बीता खेदाई हो। हाँ। रखे बर तो रखथे। हाँ। ते बचा सकथे इहाँ? जइसे जइसे बिहने होय टाइम के बाद लोटा म पानी। ए! ओ पार ल मत बता। ओ पार ल सब जान डरिस। जान डरिस? जान डरिस। ते अतना पार ल नहीं जानस यार। अरे ओतिक जाने मैं नहीं समझ पात रहे हूँ भैया। कइसे करबे पवन भैया? हाँ भैया। हमन दूनों कोई एकल बिल्हा जबो। बिल्हा जबो। चल आगे बढ़, कहाँ लेगत हस? चल मैं आघू आघू बढ़थों, ते पाछू पाछू मैं आबे। बिल्कुल पाछू में लगे। है ना? ए कपिल भाई, ये जगह में का चीज बर आए रहे अउ का चीज में भुला गेन गा? का चीज में भैया? ये चार झन दाई दीदी ला देखेन, माया मोह में लपटा गेन भैया। माया मोह में फंसे हैं। फंसे गेन भैया। अरे एकरे सेती कथन, का चीज बर आए रहे अउ का चीज के सुरता ला करत हन? का चीज के कथन, मोला समझ नहीं आत। सुनत रह कपिल भाई। सुना भैया। अजी वो दिन के सुरता ला कर ले। अउ का कहि के तैं आए हस। अरे आए बर तैं आए बर। भैया माया में। सही बात है भैया। कपिल भाई, अरे चिंता से चतुराई घटे। अउ दुख में घटे शरीर गा। अरे पाप करे से लक्ष्मी घटे। भैया कहिले दास कबीर। सही बात है भैया। भाई कपिल, ये शरीर का के जानथस, माटी के पुतला हे भैया। सही बात है भैया, जब तक शरीर में श्वास चलत हे, टाय टाय मिट्ठू असन गोठियावत हन भैया। पानी का फोटका उफना हे पवन भैया। हाँ भैया। कब फूट जही तेकर कोई ठीक कोई ठिकाना नहीं है कपिल। अरे एकरे सेती कथों कपिल भाई। का कथे भैया? माटी हे रे। माटी हे ना। माटी हे ना। माटी हे ना। माटी हे ना। भाई कपिल। हाँ भैया। एला कहिथे रे कंचन काया। एला कहिथे जी कंचन काया। चोला माटी हे ना। आधा आधा राती हे चोला माटी हे। एला कहिथे रे कंचन काया रे चोला माटी हे। एला कहिथे रे, एला। रावण कहे मोर सोने के लंका, बाजत हे सोने के डंका। हे जी। सही बात ल केहे मोर भैया। हाँ मोर भाई, आज रावण के पास का चीज के कमी रहिस हे भैया? अरे ओकर पास तो सोन सोन के लंका, लंका रहिस। अउ महल अउ अटारी रहिस हे भैया। सही बात हे भैया। ओकर से बड़े दौलत का रहिस हे कपिल जानथस? का रहिस हे भैया? 1 लाख पुत्र अउ 1.25 लाख नाती रहिस। आज ओकर डीह में दिया बरइया नहीं बचिस भैया। नहीं बचिस मोर भैया। एकरे सेती इंसान ला कभी अभिमान नहीं करना चाहिए। एला कहिथे रे कंचन काया। एला कहिथे जी कंचन काया। चोला माटी हे ना। एला कहिथे रे कंचन काया। कोन जानी कब रतिहा पहाही, कोन जानी कब रतिहा पहाही, आधा आधा राती चोला माटी। एला कहिथे रे कंचन। जय हो। आ जाही धन मोर गे हे परदेस में। जी भर के देखत रहिहूँ जोड़ी ला निहार। भर के देखत रहिहूँ राजा ला निहार। ओहो। कस वो? काय का? 1 किलो के लोटा में टूरा के मुड़ी ठोक डरे, टूरा यहाँ कइसे करत हे? अई? अभी बेचारा मिट्ठू असन चुटुर चुटुर गोठियावत रहिस। अई, मैं काहीच ला नहीं जानों भैया, मैं काहीच नहीं करे हों। तोरे लोटा में ठोका हे वहाँ ओकर मुड़ी ला। अरे थूक रे, थूक रे, थूक रे भाई। थूक वो, थूक वो, थूक वो, थूक। अई, बने लागिस ना? थूक वो, थूक वो। ये दाई। हाथ वाला सार वो, सार वो, सार वो, सार वो। अई, बने लागिस भैया। ए टूरी। काय गा? का मोर एक ठन हाथ हे का? अई, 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 बात लगे गा। ये दाई। ए, ए। बने लागिस गा? मोर गोड़ ला चपक। अई, ले चपक वो, चपक वो, चपक वो। अब बने लागिस नहीं कथों गा? मोला कइसे लगत हे कथस नोनी? हाँ गा? मोला अइसे लगत हे। कइसे लगत हे गा? मोर बाई हाथ गोड़ ला दबात तइसे। तोला काहीं नहीं लागे कथों? ले देखत हव बहिनी हा, मैं कतिक पर लग गे दाई, कतिक पर लग गे, कहिके मार दियो मारो ओकर हाथ गोड़ ला सारत हों। कस गा, का हमर आदमी पति नहीं हे का गा? ते बाई जात नो हस का वो? हैं? त का हमर नहीं हे का कथों? अरे त मैं थोड़ी कहत हों, मोरेच बाई अस कहिके। काकरो बाई थोबे ना। अई त हम हमर आदमी के बाई हरन कथों गा। ओही ला, ए जी, कहिके। तोला काहीं नहीं लागे? कतिक मार ए जी, का तोला ए जी का बोलतो का हमर नहीं हे का? बताओ संगवारी हो, अरे आजकल बिस्कुट ला तक कथे पारले जी। अरे, त मैं ओकरो ल दे देते हो। रे, कस रे? बन गे, बन गे अभी। कैसे हे? ओला का कहिते हन, का कहिते रहे? अब वो कोन हे, कोन रहा, मैं पूछिया। रुक, रुक। बस ले तो पूछ। पूछो। अरे, बाबा दाई, अस का? अरे, खुशी रह बेटा, खुशी रह गा। कहा चिक्कन मुड़ी काला ढांक डारे, काला चिन्हते हमन। अई, सही बात ला केस बेटा, ये हमर माई लोगन के धरम हे गा। ये मुड़ी ढांकई हा? हाँ गा। अउ कहीं झपा जाते ता। ए बबा दाई। काय गा? मैं तो ये पूछथों बबा दाई। हाँ गा। यहाँ दे 12-1 बजे के रात। अउ 12 बज गे गा। है ना? हाँ गा। यहाँ दे लोटा में पानी ला धर के ते कहाँ जात हस बबा दाई? ए, मोला कहथस बेटा? हाँ बबा दाई। अई तोर बाबा परदेस कमाए बर गे हे गा। हाँ बबा दाई। आज मैं ओकरे सुरता करत करत, हाँ, ये शंकर भगवान के मंदिर में पानी चढ़ाए बर आत हों गा। ते वो शंकर भगवान के मंदिर में पानी चढ़ाबे। अई त गा? त वो तोर आदमी धर के लान दिही का? मैं देखत हँव। सुनत हस नोनी? काय? हम महाराज के जात हरन। ये दई। काकरो बिगाड़ करना नहीं चाह। अई त करते हा काकरो बिगाड़ ल करही गा। बनाए के कोशिश ज्यादा कर। अई हो गा, बने चला कहत हस गा। ए टूरा बने विचारथे, बने विचारथे। एक काम कर तो। काय? तोर हाथ ला देखा। अई, अई ले देख ले गा। अई, त ते काबर मारत हवे ते गा? का होइस ओ? अई? का होइस, तोर आदमी नहीं आइस ते मत आए। अई? ते ये डहन आ, अउ ये भैया ला अपन पति स्वीकार। ले देखा था। दुनिया भर के रंग रंग के, रंग रंग के कहे ला तुही लाथे। कहाँ रे श्रम में सर्रा पानी के? मोर मेछा देख के तोर जलन लगा। अई तो मेछा देख के जलन काबर लगी रे? तोर सकल सूरत में बने रहती तो कोई जना आगे ले से असन करते। कैसे हो गे हो? कैसे हो गे हो करत हस? हैं? या। ते बबा दाई अस का वो? अई? ते मोला नहीं चिन्हत हस गा? अब ते चंडालिन कहीं के? खुश रह बेटा, खुश रह गा। उही ला पहिली नहीं बताते तो बबा दाई और कहीं के। अई, मैं हा तोला चिन्ह डरिस होही कहत हों बेटा, तेकर सेती मैं तोला नहीं कहों गा। ए कपिल, कहाँ जात हो कथे बबा दाई, पूछ ना जी। कहाँ जात हो कथे? अई मोला केस गा, हाँ? मैं सुग्घर अकन ये शंकर भगवान के मंदिर में पानी चढ़ाए बर जात रहेंव बेटा। काबर, वो बबा नहीं आहे कहीं के का? हव गा, मैं ओकरे सुरता करत करत जात रहेंव गा। ए, का होइस बबा दाई? हव गा। कुछ हम मन मंदिर जाबो, चल तो। चल बबा दाई। चल गा। तोर संग में हमन संग दे लगबो बबा दाई। अई चल गा। चल बबा दाई। अया चाही धनी। आ चाही धनी मोरी गे हे परदेस में। जी भर के देखत रहिहूँ जोड़ी ला निहार। जी भर के देखत रहिहूँ राजा ला निहार के। आ चाही धनी मोरी गे हे परदेस में। जी भर के देखत रहिहूँ राजा ला निहार के। जी भर के देखत रहिहूँ जोड़ी ला निहार के। मोरी बेड़िया की बरकत हे। आज बिहनिया मोरी बेड़िया की बरकत हे। साई परवा बइठे कौआ काव काव करत हे। साई परवा बइठे कौआ काव काव करत हे। तुलसी के चौरा मैं राखों दिया बार के। तुलसी के चौरा मैं राखों दिया बार के। जी भर के देखत रहिहूँ राजा ला निहार के। अइले देखा तो बहिनी हो, अइसा में घर काम बुता लग रथे। फेर कोन जगह के हमर घर सियान हे, एक जगह के घर के चिंता फिकर नइ रहय। तेकर ले तो नाती टूरा ल पूछ के देखथों, कहीं ओकर पारा म बइठे ल नइ गे। अइले गिरधारी हवस का रे? कोने बबा दाई अस का वो? अई, लगथे तहूँ तोर बबा दाई का आवाज ल एक कनक नइ पहचान सकत हस, तइसे लगथे रे। अब्बड़ अब्बड़ दिन में आथस बबा दाई त आवाज बदले बदले सही लागथे। हाँ रे, अब तो तैं भुलाबे च रे, काबर नइ भुलाबे रे? अब्बड़ दिन में आबे त नइ भुला जाबो। सुनत हस गिरधारी, मैं तोर बबा ला खोजत खोजत परेशान हो गेंव गा। कोई का रस्ता म बाट में देखेस का, अइसे के तोर पूछों बेटा। बबा के बात ला केहे सियान दाई। अई त का? वाह, वो पर्रे गुड़ा के मोड़ई में ना, होटल में दू झन टूरी मन के बीच में बइठे रहा, अउ मार मिर्चा भाई। ये दाई ले देखत हस रे, अतेक दिन होगे मोला ये घर में आए बेटा, कोई गाँव के मड़ई में ला नइ देख लगे हे, अउ तैं कथस टूरी मन ला भजिया खवात रहिस कथस गा। अउ सियान दाई मैं देखे हों ते मैं बता दूँ। सुनत हस बेटा, हाँ गा। तैं कोई आत जात देखबे ना त जब का बजाथव नाती हो? डोकरा हरे, कुछ भी बजाहूँ, कुछ भी नाच लिही कथव का? चल घर डहन चलना चाहिए। डोकरी देखत होही फेर। देखथस डोकरी ल, घर ला उघरा कर दे हे, कहाँ गे हे कोन जनी? देखे हो रे नाती हो, तोर दाई ला? कहाँ देखे हस? बड़ा हव कहत हस। ए, गिरधारी। हाँ बबा। हाँ रे। तोर बबा। कइसे आना होहे गा? मोला कथस रे? हाव। मैं तोर दाई ला खोजत आंव रे, तोर दाई ल देखेस का रे? ते सियान दाई ल खोजत हस बबा। तोर सियान दाई ल खोजत हों रे। ते सियान दाई के बात ला मत पूछ बबा। का होगे रे? वो सियान दाई के ना। हाँ। वो पर्रे गुड़ा के सरपंच के मोटरसाइकिल में बइठे रहय गा। अउ पीछू डाहन मार कनिहा ल धरे रहय गा। मैं देखेंव ते मैं ह दांते तले उंगली दबा डरेंव बबा। देखत हस डोकरी ला? चल वो बाई, मोर संग बजार जाबो कहूँ। त नी जान दाई, टार लाज लागथे का। अउ वो ह सरपंच सन, वो ह कनिहा ल धर के बइठे रहिस हे। राव लान दे ले बतात हँव फेर। अउ ये देखत हस, कतेक गोल्लर हल्लो, मार आगू म झपाटे देख रे। हाँ, मैं गोल्लर दिखत हँव एला। मोर आगू म आके देखे, ओकर गोड़ हाथ ला जोड़ के ली बैठा दे। वाह रे टेम्पो। नहीं। ट्रक में आग झपा रही है। ये तो हमरे घर सियान असन तुलसी के बाबू कस लगथे दई। ए डोकरी! अई काय? मुड़ी ला, ए गली में रेंगस नहीं, मुड़ी ला ढाँक के। अई? ए गली में रेंगस नहीं, ते मुड़ी ला ढाँक के। हाँ? जब मैं नहीं रहँव ना डोकरी, ते गाँव टूरा मन तोला देखथे खिड़की वाले झाँक के। ए, दई, देखत हस हमर घर सियान ला वो, कतिक रंग रंग के कहाथे देख ले। अई ए सियान, अई सड़क के तीर में कुतवा हे। ले देखत हस तोर बबा रे, देखे में तो यारू कुतवा हे। इतना भी नहीं जानती बुढ़िया। काय? इतना भी नहीं जानती, होने लगी है जवान। अब ते कब तक अकेली रहेगी? अपने इस आशिक को पहचान। ये भाई, मैं तो सियान ला ये कुछ कनक पढ़े लिखे नहीं होही कहात रहेंव। ये तो मोर ले ज्यादा होशियार हे दादा। अउ ये सियान। हाँ। अई सुनत हस, घर के चिंता के मारे हमला दिन अउ रात सुरता लगे रथे। कोन जनक दई हमर घर सियान कते पारा म गे हे, कते गली म गे हे कहिके। दिन अउ रात हमला तोर सुरता लगे रथे यार। अउ तोर दुनिया भर के रंग रंग के मार कहानी असन, चुटकुला असन दुनिया भर कहात रथस। हमला कइसे लगत हे तेला हम जानबोन। तोला का होगे? सुनत हस सियान। हाँ। एक तो घर में कोई नहीं हे। कोई हबस तो तेहा मोला देख के हबस सियान। हाँ। मैं तोला देख के हबों यार। सही बात है। सुनत हस सियान। हाँ। एक तो हमर जोड़ारी का सीधा मोर लइका हावे हे। हाँ। आज ये लइका रायपुर शहर में पढ़े बर 2 साल होगे गे हे। हाँ। ना तो चिट्ठी पत्रिका कोई चीज के संदेश ला नहीं आए। हाँ। तोला वो लइका बर एक कना चिंता फिकर लगथे त नहीं लगे कथे यार? लगथे तुलसी के माँ। सुनत हस? काहे? अच्छा ये बता। काय जीती? कहाँ गे रहेस तेला त पहिली बता। अई मोला कहे सियान? हाँ। मैं कहाँ जाहूँ सियान? हाँ। मैं हा तो तोला खोजे बर गली डहन निकले बर गे रहेंव सियान। हाँ, मोला खोजे बर निकले रहे। त? अच्छा। ए हाँ। तुलसी के बाबू, हाँ। यहाँ पे समय ल देखत हस सियान। हाँ। यहाँ देख तो 11, 12, 1 बजे ल जात हे। हाँ, हाँ। अउ ये तो तोर ड्यूटी के घलोक बेरा होगे। सही बात हे। मैं कहत रहेंव, हाँ। अउ यार लइका कर फोन ला लगा लेतेस, अउ सुकर कर अपन ड्यूटी में घलोक चल देतेस कहत रहेंव सियान। ले मैं जात हँव ड्यूटी में। हाँ सियान। हाँ, वही डाले फोन ला लगवा दूँगा। हाँ, ते लइका कर फोन ला लगा लेबे, अब अपन काम बुता म ते लग जाबे यार। हाँ, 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 फोन ला लगा दूँ। हाँ सियान। ले ठीक हे, त मैं जात हँव। ले जा सियान। हाँ। गोल्लर हे रे, बांध के नहीं रखे। रहा तोला बतात हों बेटा, डोकरा ढाकरा नहीं दिखे तोला। ए चपरासी, तोर आँखी कान दिखथे त नहीं दिखे, धक्का मारत रेंगत हस। त वो डोसियान मनखे, मोर नहीं दिखे त नहीं दिखे, तोरो नहीं दिखे रे। वो पार ले पेलही त वो पार निकलही सीधा। तमाशा बना हस। वाह, बाबा। हाँ। बाबा। बाबा रे। जय राम, जय राम, जय राम। जय राम, जय राम। कहाँ जात हस लकर धकर गा? मोला के हे? हाँ। मालिक कर जात हों जी काम में। काम में जात हस? हाँ। ते कैसे बड़ा चिबित्र आदमी हस यार। का होगे? का होगे कथे हो? हाँ। अरे यार, तुंहर गाँव बासी मड़ई हे, तुंहर घर में सगा सील आय होही, हाँ। अउ ते वहाँ काम में जाहूँ कथस यार। सगा सील तो आय हे। त कैसे? त नी कमाबो त काला खाबो? हैं? नी कमाबो त काला खाहूँ? पेड़ा भूसा नी खाबे? काला खाहूँ कथे? आदमी खाही तभे जीही का। सुन ना, हाँ। सगा सील आय हे, आज भर काम में मत जा। नी जाओं। का? त मोर हाजिरी कैसे भराही? ओला त मैं भर डारहूँ भैया, ते काबर टेंशन लेथस? भर डारथस। ओकर बर टेंशन मत ले। हाँ। सुनील मोर आदमी हे। हाँ, हाँ। तहूँ मोर आदमी हे। हाँ। त तोर हाजिरी नी भरहूँ बाबा। मैं काम में नी जाओं, ते हाजिरी भर देबे। मैं भर दूहूँ, हाँ। ते ओकर बर टेंशन मत ले। हाँ। अउ सुन ना, हाँ। सगा त आय हे तुंहर घर। हाँ, हाँ, हाँ। कुकरी साग तो लाबे, अउ ओकर संग में एक संग घला लाबे। हाँ, लाहूँ, लाहूँ। भट्ठी वाले। हाँ, हाँ, हाँ। त आधा माधा मोरो बर रखबे। आधा माधा तोरो बर रखहूँ। हाँ। हाजिरी ल भर देबे लेकिन। भर दूहूँ। हाँ। अउ कुकरी साग नी रखबे नी। हाँ। कुकरी के पुदगा रखबे। त अइसने खाथस जी। ओ चटनी बना खाबे त एक नंबर लगथे जी। ले त ते घर डहा जा। हाँ। मैं तोर हाजिरी मैं भर दूहूँ। ले भर देबे ना यहाँ से। ते टेंशन मत ले कथों। ठीक हे, ठीक हे, भर देबे, मैं जात हों घर डहा। अउ मैं बिल्कुल शाम कन आत हों तुंहर घर डहा। हाँ, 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 ले आ जाबे। ले जा, चल, ठीक हे। हाँ। डोकरा ला काम ले भगा के मोर एक ही मकसद। ओ का हरे मोर मकसद? हमर ठाकुर साहब के यहाँ भरे पूरे सोने चांदी से जेवरात से भरे अभी नया नया माल बना के लाया है, उसको चुराना है और इस डोकरा को फंसाना है, बस यही है मेरा मकसद। अच्छा, नड्डा खाबे जी? हाँ? नड्डा? मत खा, मत खा बाबू, फुस फुस पदासी लागथे। ए, मुरकू खाबे जी? हैं? मत खा, चीची होथे। ते ह ना, गुदुम बरी खाबे, गुदुम बरी। ओ मस्त गुदु गुदु लागथे। अच्छा, तुंहर मन सन अतिक जान के मैं बेलबेलात हूँ, पर मोर परिचय, मोर परिचय त नहीं जानो तुमन ह। त सुनो मोर परिचय, मोर नाम हे यो यो हनी सिंह चचा चालू चपरासी। अउ मोर बाई के का नाम हे जानथो दीदी हो? मोर बाई के नाम हे डीप डबाक डम डम पांचों बाई। अब चलना चाहिए ठाकुर साहब के यहाँ काम में। आधा साले में है लंगड़ा मुनीम के मारे परेशान हो गया हूँ। इतना पेरत हे, इतना पेरत हे, एक डेढ़ हफ्ता हो गए। के बजे आथे काम में? 7 बजे हमला काम में जाना रथे, 8 बजे आथे खा पी के। बस खात हे, अइसे निकला साले पेट। आ ले रे साले लंगड़ा मुनीम, तेरे को बताता हूँ मैं। साले धरती गरू, एक तो धरती गरू मरत हे, अउ वइसे तो बात करथे साले। वाह। जय राम फिकी। जय राम जी की कथों, जय राम जी की। ते मोला कइसे जी की बोले? ते मोला कइसे जी की बोले? अरे रामायण के पल्ला पलट के देख। हाँ। का लिखा हे? का लिखा हे? का लिखा हे? ए दे धर। रामायण के पन्ना पलट के देख बेटा, उसमें क्या लिखा है? क्या लिखा है? अरे आरती कुंज बिहारी की। हत रे अंधरा टीकाकार, ओकर नीचे वाले लाइन में का लिखा रहिथे जानथस? क्या लिखा है रे बेवकूफ? कीरति कलित ललित सिया प्रीति। ऐसा? ता? चलो, हम ही धोखा खा गए। हाँ जी। है नहीं? ता? तू ये बता। जी, जी, जी। तू मेरे से ज्यादा ज्ञानी लगता है। मैं? और काबर? और मेरा नया नया कारोबार है। जी, जी, जी। है नहीं? ओके, ओके। तो तेरे को एक बात पूछूंगा रे। पूछ, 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 बेझिझक के पूछते हैं। बता डरेगा? अरे पूछ ना यार। तो ये बताओ। हाँ, हाँ, हाँ। एक ठो कुतिया के हाँ, हाँ। दो ठो पीला। हाँ, हाँ, हाँ। एक पीला का नाम अपुन, हाँ। और दूसरा पीला का नाम तपुन। हाँ। अचानक रे चपरासी। जी, जी। तपुन का एक्सीडेंट में मृत्यु हो गया। ते देखे हस? बिल्कुल देखे हँव। हाँ, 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 ले बोल, हाँ, बोल। वो कुतिया के दूध ला कोन पिएगा रे? अपुन, अपुन। साला कुत्ता। पर आगे बढ़बे त तेरा नुकसान होगा, बता देता हूँ। मैं क्यों बता दूँ मैं? सुन, मोला पूछ डरे, मैं तो पूछो, पूछो। क्या पूछेगा रे? हाँ, कॉलेज करे हो कथस ना? पूछो। क्यों, तू झांकी में जाता है क्या नालायक? नहीं, नहीं, नहीं। तो ऐसा, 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 ऐसा। वो तो मेरा एक्टिंग है। एक्टिंग, आदत बुरा है तेरा। हाँ। वाह, पूछो, पूछो। उतना भी बुरा नहीं है। पूछो ना फिर, जितना आप सोच रहे हो। बीच तरिया में खंभा गड़े हे, ऊपर में कुकरी बइठे हे। अरे, बीच तालाब में हाँ। खंभा गड़ा है। गड़ा है। उसमें मुर्गी बैठा है। बैठा है। ठीक। वो अंडा दिही त पानी में नइ गिरना चाहिए, कइसे बचाबे बता। ये चपरासी की बात को सुनता हूँ ना, मेरा समझ नहीं आया। बता ना जी। अरे, मुर्गी अंडा देगा। हाँ। वो पानी में गिरेगा। अरे, नहीं गिरेगा जी। कैसा नहीं गिरेगा यार? अरे, नहीं गिरे जी। क्यों? कुकरी चड्डी पहिने हे, वो भी ऑनलाइन से मंगाए गे हे। का? लक्स का पहना है क्या? नहीं, नहीं, नहीं। टिक्सिको। बहुत चालू आदमी लगता है यार मुनीम आप भी। ए, चपरासी। जी, जी, जी। हम लोग को कहाँ जाना है? हम लोग को काम में जाना है। ड्यूटी में जाना है। तो कैसा आज लेट कर रहे हो भाई? हैं? और मैं तेरे को बार बार फोन लगाता था रे बेवकूफ। जी, जी, जी। तो रात दिन बिजी, बिजी बताता है रे, किससे बात करता है? हाँ, वो बाहर से बाई के फोन आ रहिस, ओकरे से गोठियात रहेंव। अरे, तेरा बीबी का फोन आया था। हाँ, हाँ, हाँ। अरे, बीबी का फोन आता है। जी, जी। 2 मिनट में रखो, रखो बोलता है। हाँ, हाँ। 1 घंटे बाद किससे करता है? अबे, वो मोर बाई थोड़े ना बे, दूसर के बे। ये साले कइसे अलकरहा गचकात हे आज? बात करने का भी ढंग नहीं है रे नालायक। ते कहीं खा का हस का आज? हैं? कहीं खा का हस का? खाया हूँ ना। का खा हस? क्या खाया हूँ? मेरे पेट को देखो पहले। रात दिन हमारी भाजी को बोजोगे नालायक, क्या तुम्हारा पेट निकलेगा? इसलिए हम कम खाते हैं। लगता है मैं तेरे को देखता हूँ, तेरे लिए 102 बुलाना पड़ेगा। ओह, मेरा दिन पूर गया। अरे सुन ना यार मुनीम। बता, बता। तोला नौकरी करत के साल हो गए? नौकरी करत? ठाकुर साहब के यहाँ। मेरे को तो 35 साल हो गया करीब करीब। अउ मोला? तेरे को कितना हुआ रे? 25 साल। 25 साल। तो सुन ना भाई। हाँ, सुनाओ। अतिक दिन के हमन नौकरी करत हन। ठीक। तोरो नान नान डइकी अउ बड़े बड़े लइका। ओकरो बारे में कुछ सोच। देवकार गनपत के कनपट ल बता दे। मारहूँ थपरा में चिची करबे कपड़ा में। क्यों रे चपरासी? त मैं ह एक ठा बात सोच के आहूँ घर ले। क्या बात? ओ ठाकुर साहब ह जेवरात बना के मंगा रिहिस, ओ लान डरे जी? जेवरात? हाँ। वो तो कब का है, ये ला लियो पहले से। कहाँ रखे हस? अलमारी में है। अच्छा, अलमारी में रखे हस? नहीं तो का फ्रिज में रखूंगा? ओकरे सेती पूछत हों का, कहाँ रखे हस कहिके। हाँ, अलमारी का में। ओकर लेन देन में ते रथस ना? हाँ, रखा हूँ ना भाई। तो भाई, कब तक के ते ह मुनीमगिरी करबे? कब तक के मैं चपरासीगिरी करूँ? तो क्या करना पड़ेगा? ओला चोरातेन का कथे भाई? मेरे को चोरी ढोरी से बहुत डर लगता है चपरासी, बता देता हूँ। त ते ओकर कैसे आज मड़ई में एक ठो चप्पल ला कैसे चोरा हस? चप्पल चोरी करता तो पहन के नहीं आता क्या रे? त नवा हे त काला पहिनबे, घसा जाही कहिके। हाँ, हाँ, बोलो, बोलो। त ओ चोरातेन ना भाई। देख, चोरी तू करेगा। जी, जी, मैं करूंगा। लेकिन मेरे ऊपर नहीं आना चाहिए। बेटा, मोरो नाम है चालू चपरासी। इसीलिए तो हो गया चपरासी का चपरासी। हाँ। चोरी तू करना। जी, जी, जी। बांटेंगे बराबर बराबर। चोरी मैं करूँ, बांटूं बराबर। ते कैसे करबे? मात्र आदमी भर तो देखबे ते हा। हाँ। और चोरी मैं करूँ। तो चाबी तो मैं दूंगा ना। हाँ, वो तो बात सही है। फिर ठीक है, बराबर बांटबो। बन जाएगा। फिर ये बात ला कोई नहीं जानना चाहिए। किसी को नहीं बताना है। तोर मोर तक के सीमित रहना। दोनों के बीच में रहेगा, कोई बात नहीं है। त मैं चोराऊं? चल, जल्दी चोराओ। अउ ते हा ए डाहर ला देख। मैं चौकीदारी कर। हाँ, कोई आही ना, अत्तू कहिके चिल्लाबे बस। अत्तू? बस, बस। हाँ, चल, जाओ, जाओ। तू बोल देबे, मैं समझ जाऊँ। बिल्कुल। बड़ा अजीब आदमी हस यार, ते भी खोली में निंगनेच वाला रहूं, बस अइसे कदम ला उठा लो। तू कथस? तो तू ही तो बोला था ना, तू बोलना कर। हाँ, मैं कुकुर हरों, तू कबे। बड़ा अजीब आदमी। चल, देखत रह, देखत रह। बिल्कुल जाओ। ए, ढिंगचका, ढिंगचका, ढिंगचका। अरे। एला कते बल ले पहिनथे? अइसना पहिनथे का जी? जी, जी। मैं का जानों, ए बल ले अइसे बुलकाहूँ कहत रहेंव, ए करा। का, ते पहिनबे? हैं? ते हा? हाँ, मोर बिहाव करबे ते। बिहाव नहीं पगला। अरे, उसको खीसा में धरो ना यार। ऐसे बोलना चाहिए ना यार। चल, ठाकुर साहब का टाइम हो गए। सही बात है रे चपरासी। अगर सही समय में डिप्टी में ना जा पाएंगे ना, जी, जी। तो ठाकुर साहब मार मार कर हमारा रेबरी निकाल देता है। और ऐसे भी लेट हो गया है रे। ये और डिप्टी में जाना जरूरी है। जी, जी। कितना बड़ा पेट का सवाल है। चलो डिप्टी में। तोर बारे में टेंशन है मुनीम, तोर बारे में ज्यादा टेंशन है। 102 बलाय ल लगही का कथों, तोर स्थिति ल देखथों ते। हम लाहौर से निकलकर सीधा छत्तीसगढ़ में आए, छत्तीसगढ़ में। अरे जानता है कि छत्तीसगढ़ में आए? क्योंकि छत्तीसगढ़ को अपना गढ़ बनाने के लिए आए हैं। हमने सुना है और जाना भी है कि छत्तीसगढ़ के लोग बहुत ही सीधे साधे होते हैं। इसीलिए हमने दो वफादार नौकर रखे हैं, एक है चपरासी और एक है मुनीम। हमारा नाम ठाकुर तेज प्रताप सिंह है, ठाकुर तेज प्रताप सिंह। काला हमारा धंधा और काला हमारा देश। एकर हवेली में देखना चाहिए, चपरासी और मुनीम कौन सी ड्यूटी निभा रहा है। ओ, तो ये है चपरासी। बेटा फुर्सत के नींद सो रहा है। अरे चपरासी, अरे चपरासी, अरे निखिल। ते मोला काबर मारे? काबर मारे? मैं काली ना सुबह कुन तोर बारे में मीटिंग कराहूँ। मीटिंग में आबे, मीटिंग में आबे, गवाही देबे ते। चपरासी! Sorry, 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 sorry. Sorry, sorry. दिखाई नहीं देता रे हरामखोर। Sorry, sorry, sorry. तुम्हें मालूम होना चाहिए। जी ठाकुर साहब। ठाकुर तेज प्रताप सिंह गाली का समा हो चुका है। ये तुम्हारा पहला गलती है। ठाकुर साहब, जी, जी, जी। इसलिए तुम्हें हम माफ करते हैं। आइंदा गलती, हरामखोर। ए, चपरासी! ओ ठाकुर साहब। तुम्हारा ड्यूटी किधर है? इधर, इधर, इधर। ड्यूटी किधर है? उधर के? इधर। ये तो रही चपरासी की बात। जाकर देखना चाहिए लंगड़े मुनीम कौन सी ड्यूटी निभाता है। ओ, तो लंगड़े का भी ये हाल है। अरे ओ मुनीम, ओ मुनीम! कोन हे रे? कोन हे मेरे को ढकेलिस ते हा? तुम लोग को तो मैं नहीं ढकेलता हूँ यार, थोड़ा बहुत ऊँघाते देखते हो, ऐसे नहीं कचारना चाहिए, बता देता हूँ। अरे मुनीम! ठाकुर साहब, आप मन हो जी। जी, जी। कब से अंधे हो चुका है तू रे? हाँ, तुझे मालूम होना चाहिए कि ठाकुर तेज प्रताप सिंह जाने का हो गया हरामखोर। ठाकुर साहब, थोड़ा ऊपर चढ़ाओ ना। ऊपर भी चढ़ेगा और नीचे भी उतरेगा बेटा। कैसे करूंगा ठाकुर साहब, अचानक उंघासी लग गया था जी। तुम्हें हमने ड्यूटी करने के लिए कहा है। जी, जी, जी। या सोने के लिए कहा है? नहीं, नहीं, सोने के लिए नहीं बोले। अरे ओ मुनीम। जी। हमारे कारोबार किस तरह से चल रहा है? कारोबार के बारे में पूछते हो सरकार? हमारा कारोबार चकाचक चल रहा है। अच्छी चल रहा है ना? और जानते हो जी? क्या? वो एक पुलिया बनाने के टेंडर लिए थे। हाँ, हमने ओवर ब्रिज बनाने का टेंडर लिया है। और नकली सीमेंट को लगा दिए थे। चुप हो बैठो। अचानक साला भरभरा कर भसक गया जी। गिर गया तो अच्छा हुआ ना। पुल भसका ठाकुर साहब, इंजीनियर बोला मैं आगे जाऊंगा। मैं इंजीनियर के मुंह में 10 लाख रुपया फेंक दिया था। वाह, वाह मुनीम, बहुत दिमाग वाले हो। और जानते हो सरकार? क्या हुआ? आपके खिलाफ गांव वाले एक झन ह चुनाव लड़ना चाहत रहिस आपके खिलाफ। हमारा खिलाफ? जी। कौन है? पांच झन गुंडा लगाया ठाकुर साहब उसके लिए। पांच गुंडा लगाया, तूने क्या किया रे? उसका रफा दफा करवा दिया। करवा दिया ना? जी। ऐसा होना चाहिए मुनीम, ऐसा होना चाहिए। जी सरकार। मुनीम। जी। कारोबार तो जैसा चलता है उसे चलाने का और चलते देने का। इसलिए तो हम कहते हैं। क्या जी? काला ही हमारा धंधा है, काला हमारा धंधा और काला हमारा ड्रेस है। जी, जी। हर चीज में हम काले नाम करते हैं। मने जी? हिसाब तिसाब को बताओ कि हमारा कौन कौन किसान ने हमारे कर्ज अदा किया और किसका बाकी है। अभी बताता हूँ ठाकुर साहब। ठाकुर साहब, जितना किसान लोग ब्याज में पैसा ले गया था जी, हाँ। ब्याज और मूल समेत पटा दिया ठाकुर साहब। सबने दे दिया ना? हाँ। मगर एक आदमी है। कौन है? जो आज तक हमारा पैसा देने का नाम ही नहीं ले रहा है। कौन है हरामजादे, जो ठाकुर प्रताप सिंह का कर्जा अदा नहीं करता है? उसका नाम है गरीब दास। ओ, कोई बात नहीं, तुम आज नहीं तो कल उससे हम कर्जा वसूल जरूर कर लेंगे। कितना पैसा लेके गया था जानते हो ठाकुर साहब? कितना पैसा लेकर गया है? पूरे 50,000 लेके। 50,000? हरामजादे, इतनी रकम कहाँ से तूने है रे? हैं? 50,000 भी अभी तक वापस नहीं हुआ। नहीं हुआ है सरकार। कोई बात नहीं, जाएंगे और हम उसे वापस ले लेंगे। जरूर ठाकुर साहब। ओ मुनीम, हिसाब तिसाब को छोड़ो। जी? सबसे जरूरी है वो जेवरात जो हमारे बहन के लिए बनवाया था। जी, जी, जी। वो बनकर आ चुका है ना? बनकर आ चुका है ठाकुर साहब। आ चुका है? जी। तो उसे हम देखना चाहते हैं, कहाँ है जेवरात? चाट, तोर थोथना ल देखाबे अब। चपरासी, काय बे? साला, तेरे को लिहाज नहीं है ना, तेरे से उम्र में बड़ा हूँ। साला फुदूर फुदूर नाचता है। उम्र में बड़े हो। अरे, जेवरात के बारे में पूछ रहा है रे। वो ते जान। हैं? ते जान। फिर मेरे को फंसाएगा यार तू। ले, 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 मैं क्या हुआ? चुरा नहीं देता रहा हरामजादे। कुछ नहीं ठाकुर साहब, लात हो, लात हो, लात हो, ठाकुर साहब। क्या हुआ, बताएगा? क्या? कुछ बोलेगा? चोरी हो गई ठाकुर साहब। क्या? हमारे हवेली में चोरी? तुम दोनों के रहते हरामजादो, यहाँ ड्यूटी करते आते हो। और तू यहाँ ड्यूटी करी था, तेरा ड्यूटी किधर है? यहाँ, यहाँ, यहाँ। ऑफिस में है ना सरकार। तुम दोनों यहाँ चैन के लिए सोने आते हो। पीट साले। चोरी। आज तक ठाकुर तो प्रताप किसी के हवेली में चोरी नहीं हुआ था, पर आज चोरी हुआ है, चोरी। कौन है वो? हम हन ठाकुर साहब। हरामजादे, तुझे मैं हमारे हवेली में पहली बार चोरी। जी। किसने की है हरामजादे? कौन है वो जो हमारे हवेली की तरफ नजर उठाकर देखने की जरूरत की? हमर छोड़ आपके एक झन अउ नौकर है ठाकुर साहब। कौन? वो है गरीब दास ठाकुर साहब। गरीब दास, गरीब दास, गरीब दास। ठाकुर साहब। आज ड्यूटी पे आया है? नहीं आया। नहीं आया है ना? हाँ, हाँ। इसके मतलब गरीब दास ने चोरी की है। ठाकुर साहब। अपना अपना हथियार उठाओ। जी, जी, जी। और चलो गरीब दास के यहाँ। चलो ठाकुर साहब। ए, ठाकुर साहब। क्या है रे? ई हरे ओकर झोपड़पट्टी। ओ, पहुंच गए उसके झोपड़पट्टी पे। ई हरे ठाकुर साहब। तो खड़े खड़े हमारे मुंह क्या देखता है? जी। बस उसको ना बाहर लाओ, जी, जी। कहाँ भाई? देख रहा। काबू। अरे। बात खा और भाई कैसे है? कहाँ जात हस चपरासी? हाँ? बड़ खुश लागत हस। वाह, आज मरइया त खुश नहीं रहूं यार। अच्छा, सुन ना। हाँ। ओ ठाकुर साहब आए। ठाकुर साहब हमार गरीब के दुआरी में? त जी, आज काम में काबर नहीं आए, कहा तोर करा। अच्छा। चल, चल, बहरी में खड़े बलात हे। तो बहरी में खड़े करे जी? तो कहाँ खड़े करूँ जी? तुम्हारे घर तो बैठक कुर्सी घला नहीं। बाप रे ठाकुर। गरीब दास। हाँ ठाकुर साहब। तू अच्छा तरह से जानता है ना, आज तक हम तुम्हारे झोपड़पट्टी की तरफ पलट कर नहीं देखा। नहीं देखे हो ठाकुर साहब। पर आज ऐसे जरूरत पड़ी है जो हमें तुम्हारी झोपड़पट्टी को देखना पड़ा है। मोर गरीब मैं का दे सकथों ठाकुर साहब? जानता है गरीबदास, हमारे हवेली में चोरी हुआ है, चोरी। मोला चोरी के बारे में कुछू नहीं पता। नहीं जानता? नहीं जानों ठाकुर साहब। देखो गरीबदास, हम अच्छी तरह से जानते हैं, छत्तीसगढ़ के लोग गरीबी देकर कुछ भी कर लेते हैं। सच सच बता दो गरीबदास, चोरी तूने की है? मैं अपन बाल बच्चा कसम खात हों ठाकुर साहब, चोरी नहीं करे हों ठाकुर साहब। नहीं की? नहीं करे हों। चोरी नहीं की? मोला चोरी के बारे में कुछू नहीं पता ठाकुर साहब। देखो गरीबदास, सच बोलेगा ना तो हम नोटों से तुम्हारा मुंह भर देंगे। अगर झूठ बोलेगा ना तो देखता है हंटर के मार खाओगे, हंटर के मार। 15 साल हो गए ठाकुर साहब आपके महल में काम करत, मैं चोरी 15 साल, 15 साल हरामजादे। नहीं की चोरी तूने? चोरी नहीं की। नहीं की? तू ऐसा नहीं मानेगा, नहीं। मर जाएगा ठाकुर साहब। अरे नहीं पता। हरामजादे, मोला चोरी के बारे में नहीं पता ठाकुर साहब। गरीबदास, अभी भी मौका देता हूँ, बता दे सच। मोला चोरी के बारे में नहीं मालूम। नहीं बताएगा ठाकुर साहब, इसको और दोहनो। नहीं बताएगा, नहीं बताएगा, बोल दे। मोला चोरी के बारे में नहीं मालूम ठाकुर साहब। बोल, कितना पैसा चाहिए तू? कितना? 1 लाख, 2 लाख या 10 लाख रे हरामजादे? ले, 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 ले। पैसा चाहिए ना? ले ना। पैसा चाहिए तुझे रे? हाँ? हाँ? पैसा चाहिए? मैं चोरी नहीं करे हूँ ठाकुर साहब। ए! ए! मैं चोरी नहीं करे। अरे! तुम जैसे गरीबों का तो हम अच्छा तरह से जानते हैं हरामजादे। चोरी तूने किया, ले ना पैसा, तुझे पैसा चाहिए ना? कितना पैसा चाहिए? चाहिए पैसा? ले, ले ना रे, ए बुढ़ऊ, ले, ले। ए हराम। नहीं पता ठाकुर साहब। बोल, सच बोल, ए, ले ना, ए, देख इधर देख, मेरे तरफ देख। बारे में नहीं पता। ठाकुर साहब, इसका मर्डर कर दूंगा जी। पैसा चाहिए तुझे? ले, ले, इसीलिए चोरी की है ना? ले। कितनी बार समझाया, कितनी बार पूछा रे हरामजादे। अरे चपरासी! जी ठाकुर साहब। लगता है बुढ़ऊ ऐसा नहीं मानेगा। नहीं माने, नहीं माने। हमारे हवेली के पीछे इनका जमीन है ना? 3.5 एकड़ है ठाकुर साहब। 3.5 एकड़ है ना? जी ठाकुर साहब। अरे स्टाम्प लाओ और इन दोनों का अंगूठा ले लो। अरे, हमारे नाम में करवाना है। आपके नाम में करवाना है। मेरे नाम में कर दो, फिर उसका जमीन। चलो आप लोग। थूक लगाई के। नहीं मुनीम, मत छीनो मोर जमीन मुनीम। ए, बुढ़ऊ! ज्यादा मत मारो, मर जाएगा चपरासी। जी, जी, जी। तो उसकी पक्षदारी करता है हरामजादे। नहीं, नहीं, नहीं। अंगूठा लगा, अंगूठा उसका। मोर एक ही जमीन है चपरासी। चपरासी। आओ, गुड़िया का भी ठाकुर साहब। अरे उनका भी ले। गुड़िया। ठाकुर साहब, अंगूठा लग गया ठाकुर साहब। अंगूठे लगवा लिए ना? जी ठाकुर साहब। अब तुम दोनों इनके घर में लगा दो ताला। जी ठाकुर साहब। और इन दोनों, ओ, बुढ़िया को देखता है। ठाकुर साहब। कितनी सजी धजी है रे। वो सब चोरी का है। चोरी का है ना? साहब। तुम दोनों जाओ। जी, जी। और बुढ़िया जितना भी गहना पहना है ना, अरे सब छीन लो रे, छीन लो। नहीं, दादी। अरे चपरासी, क्षमा कर। नहीं, चपरासी। ठाकुर साहब, सब गहना गुरिया निकाल लेन, मगर एक ठन अंदर में पहिने ठाकुर साहब। क्या? ओ मंगलसूत्र ठाकुर साहब। मंगलसूत्र? जी ठाकुर साहब। अरे ठाकुर तेज प्रताप सिंह इतना भी गिरा हुआ नहीं रे, जो किसी का मंगलसूत्र छीने। अरे इन दोनों को तो ऐसे मौत मारूंगा, ऐसे मौत दूंगा, तड़प तड़प कर मरेगा हरामजादे लोग। और इन दोनों को अब घर में मत रखो, इसे धक्के मार के गांव से बाहर निकाल दो। मोर घर मत है। ए बुढ़ऊ, एक ठन तो घर है। ऊपर से गलती और फिर सीनाजोरी। नहीं चपरासी।